गूंज उठेगा सारा आकाश जोहार छत्तीसगढ़ के नारों से। गूंज उठेगा सारा आकाश जोहार छत्तीसगढ़ के नारों से। और जाग उठेगा सारा छत्तीसगढ़ जय जोहार के नारों से, जय जोहार के नारों से। गुंगवावत हे मन में कुहरा, गुंगवावत हे मन में कुहरा, लइका सियान जवान के। अउ आज देखेंव नजारा, तो फिर सुलगत हे आगी इहाँ, वीर भूमि सोना खान के, वीर भूमि सोना खान के। आज के जो सभा हे अउ तुम्हर जज्बात हे, ओला देख के शासन प्रशासन के चूल हिल गे हे। आज जिकर मार्गदर्शन में हमन इकट्ठा होए हन, वो मन अब महापुरुष हो गे हे। परम आदरणीय पोटई साहब, जिनके नेतृत्व में हम पूरा प्रदेश में भाईचारा ल बढ़ाएन और समाज ला आगे बढ़े बर एक शक्ति, एक ताकत पैदा करेन। वैसे हमर मार्गदर्शक नवल साहब मंडावी साहब, उनके मार्गदर्शन में सारे समाज को, सर्व समाज को इकट्ठा किए और लगातार उनका प्रयास रहा है। ये दो महापुरुष, हमारे युवा साथी यादव जी, जो बलिदान दिए हैं इस सभा के लिए, निश्चित ही हमर समाज ह इकट्ठा होके अपन अधिकार ला प्राप्त करही। काली जब पुलिस आइस, महूँ बैठे रहेंव अमित भाई सन, तब का कहाथे, तुमन कैसे करेव अउ कोन ला परमिशन ले हो? तो अमित भाई बताइस ओला कि हमन चिट्ठी व्हाट्सएप में निकाल के दीस, एक महीना पहिली दे हन अजय भाई साहब। अउ वो बहस करे लगत रहिसे, ओतनी बेर मोर मन में होत रहिसे कि तोला इहाँ कोन बुलाइस? एक महीना ले चिट्ठी दे हन, अभी का सपना देखे दिन में? अइसे कहूँ कहत रहेंव, अउ एती बूढ़ा देव के चमत्कार होगे। तत्काल हवा तूफान मच गे, वो पुलिस कहाँ गिस पता नहीं। अउ हमन अपन जान ला बचाए बर बूढ़ा देव सुमरेन। तो ये चमत्कार होत हे तुम्हार इकट्ठा होए से, छत्तीसगढ़ के नौजवान, महिला, पुरुष, भाई बहन के इकट्ठा होए से ये चमत्कार होत हे। अउ ये हमला एहसास होगे। अउ पोटई साहब जरूर कहे रहिसे कि जब तक हमन देव ल नइ जगाबो, तब तक हमर कोई काम पूरा नइ होही। अउ ये काम पूरा होए ल धरत हे। अउ आप सब मन के सहयोग से ये आगे बढ़ही। अउ निश्चित ही हमन वो समाज के आदमी अन, जेकर पुरखा मन मुगल से त लड़िस हे, अंग्रेज मन ला भी भगा भगा के मारिन हे, अउ जेमन नाखून नी कटा हे, तेमन शहीद में नाम लिखात हे। अउ इतिहास लिखत हे दलाल मन, अउ ये मीडिया, जेमन छत्तीसगढ़ी बात ला लिखे बर शरमाथे। अब मौका आत हे कि छत्तीसगढ़ के का इरादा हे, वो प्रगट होइस हे हमर साथी मन बोलिस तेमे। अउ तुहू मन महसूस करत हो, अउ एक अगर ज्यादा खा के घर में दू झन ला भी समझाहू, ते छत्तीसगढ़ में परिवर्तन बहुत जल्दी हो जाही। तो का परिवर्तन चाहत हो? ये कर से नहीं होय। बोलो, हाथ उठा के बोलो, का परिवर्तन चाहत हो? ये ती स्टेडियम से बाहर निकलिस, हमन दिल्ली पहुंचाबो कहत हे। दोनों हाथ उठा दे एक बार। का परिवर्तन चाहत हो? का परिवर्तन चाहत हो? यादव भाई ह बहुत अच्छा बात बोलिस। अउ अपन जो दोहा हे, अउ हमर बहिनी मन छोटे मन अभी नाचत भी रिहिन हे। हमन छोटे छोटे रहन त नाचे ल जान, तब गाना गान, अउ मैं लौठी देखेंव तेंदू सार के, तीन चार झन लइका मन धर रिहिस। त मोला याद आइस, ये सरकार ला इही तेंदू के लौठी बरसना चाहिए। तो तेंदू सार के लौठी भइया, अउ सेर सेर घिव खाई रे, अउ काकर पीठ में बरसबे रे लौठी, कुहर कुहर जीव जाई रे। ये बात ला हमला बहुत जल्दी साबित करना है। मेरा मकसद सिर्फ हंगामा खड़ा करना नहीं, मोर मकसद है छत्तीसगढ़ के तस्वीर बदलना चाहिए। और हो कहीं भी आग, लेकिन सबके दिल में आग लगना चाहिए, तब तो बात बनही। हमन जो बात कहत हन अउ इकट्ठा होत हन अउ ये रिहर्सल करत हन, बहुत जल्दी तुंहर परीक्षा होए बर आने वाला है। समय आत हे अउ तुंहर मौका मिलत हे। ये छत्तीसगढ़िया समाज बहुत जज्बाती है, क्रांतिकारी है। ये छत्तीसगढ़िया समाज बहुत जज्बाती अउ क्रांतिकारी है। हमारे समाज के लोगों को कैदखानों ने जिन्हें पाला है, तो हमर साथी मन कहे ना पिछले आंदोलन में, अउ पूरा जेल के मैनुअल बदल गए हे। का कथे? जाबो, जाबो, दम नी दिखत हे गा। पूरा जेल में तुंहर तस्वीर छप गए हे, लेकिन तुंहर आवाज में वो बुलंदी नहीं आत हे। जाबो, जाबो। मैं एक हाथ से काम नहीं करूं, दोनों हाथ से काम करने वाला हूं। जाबो, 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 जाबो। अब छत्तीसगढ़ सरकार में जेलेच नहीं बने हे। काबर जेल में बीएस रावटे, अमित बघेल भैया जाथे, अरविंद नेताम साहब जाथे, वो जेल के दीवार दरके लग जथे। अउ वो कपाट ह हालथे। काबर? 2012 में जब गोंडवाना भवन में आदिवासी आंदोलन होइस, तो हमला दुनिया ला तो वह विधानसभा तक जाय ल देथे, हमला गोंडवाना भवन ले निकले ना, छेक लिस। पूरा वज्र का का नवा नवा मोटर लाक लगा दिस, निकलन नी दिस। भयंकर हवा तूफान मचिस उहू दिन। अउ ओकर बाद आईजी मुकेश गुप्ता आदेश दिस, अउ स्वयं आइस, अउ घेर के मारिस हमर समाज के मन ला, महूं रहेंव, अउ सब ला बस में भर के जेल में ले गिस। त वो दिन आदिवासी मन सराप नी दे, उही दिन मैं सराप दे रहेंव आईजी गुप्ता ला, ते कुत्ता के मौत मरबे कहिके। अउ ओकर स्थिति देख, ओकर स्थिति देख, आईजी होके चोरहा टाइप के घूमत हे। ये बहुत आदमी किस्मत में लिखा का हे, पढ़ना अउ लिखना तुमला हे, बहुत आदमी किस्मत में ही लिखा का हे। मैं जानत हों, पढ़त हों अउ तहू मन जानत हो, लेकिन एके झन के कहे से ये बात नी बने। बात बनही जब सरगुजा, जशपुर, राजनांदगांव, रायगढ़ के सब भाई मन करही अउ कही डारे हो, जात पात के करो बिदाई अउ सब छत्तीसगढ़िया, सब छत्तीसगढ़िया। तुंहर ज्यादा समय नी लेंव, बहुत समय हो गए हे, लेकिन तुमन कुर्सी ल एकदम पोगरा के बैठे हो, जैसे यह मुख्यमंत्री के कुर्सी हे। अउ बात सही हे, आदत बना के रखहू, तभे मिलही। अउ 60 साल ले ये ओल्ड ग्रैंड पार्टी, अउ 15 साल ले ये चमत्कारिक युवा कथे, अउ देखबे डोकरा प्रधानमंत्री बने। ये मन ठग ठग के हमला वोट देवइस, अउ वोट देत आत रहेन, अउ हमन तो अउ परेशान हन। एकदम कोंदा लेड़गा ल वोट दे के ले आनथन। न कानून जाने, न किताब पढ़े, न संविधान पढ़े, वह पेशा एक्ट ल फेर बदल डारी। अइसे कोंदा लेड़गा ल अउ बनाहू का? अइसे कोंदा लेड़गा अउ बनाहू का? तो अमित भाई से मोर निवेदन हे, अउ ओकर बर दू लाइन कहत हूं, तहन मैं अपन बात ला समाप्त करहूं। बड़े शिद्दत से निभाबे तोर अपना किरदार, बड़े शिद्दत से, ये अधिक जनता तो सौंपत हे आज, बड़े शिद्दत से निभाबे तोर अपना किरदार, अउ जब पर्दा गिरही तो देर तक तालियां बाजत रहे, बाजत रहे, बाजत रहे। धन्यवाद। जय जोहार। मोला बोले का अवसर देव। भविष्य में अउ बात करबो, बहुत लंबा बात करना हे, काबर इहाँ जो कुर्सी में बैठे हे, ते मला आराम से नहीं, ढकेल के उतारना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।